जय सेवालाल, जय भवानी, जय सेवालाल, जय भवानी, रामराव बाबू। जय सेवालाल, जय भवानी, रामराव बाबू। देखो भाइयो, गोर बंजारा आपणे समाजेर माई सेवा भायार अवडी आशीर्वाद छ। बापू जन्म करे अवतार लीधो करके भगवान सारी भारतेर माई ये जयंती करारो सेवा भाया मध्यो। फिब्रवरी ये 15 तारीखेन सारी भारतेर माई जयंती छे सेवा भाया मोदीवाळेरो। आपणो बापू अवतार लीधाणी जयंती करारो छे। मार भाई दांडे दांडेन जादा बढरो छे, जात्रा भरारो, रैली काढरे, भोग लगाडरे, से गोरमाटी वेधाणी सन्मान कररे। भगवान हमारी याडी भेनी भाई कत भगवान 500 घरेर थान छे एक एक देशेर माई, पण वत झंडा छेनी, लगी छेनी। कत झंडा छेनी, लगी छेनी वत, लगी झंडा झोला नाकधाणी वत जयंती करणो, तांडेर माई काई भी नहीं करे भी तो वत जयंती करणो भाईयो। महाराष्ट्र कर्नाटकेर माई एक एक जागेर ऊपर भगवान वत झंडा छेनी, लगी छेनी, वत सेवा भायान कत धोका याडी, हनु करन केन केरे छा, मर्यामान कत धोका, हमार घरेम धोक लेरे छा, हनु करन के धणी बड़े बड़े तांड छे, करोड़ों रुपया वा छे, नौकरी वा, इंजीनियरिंग नौकरी वा, डॉक्टर छे, पण वो तांडेर माई घर भान मेले, पण भगवानेर घर छेनी, भगवानेर ठिकाण छेनी। वत तम से जयंती सेवा भायार करणो। फिब्रवरी ये 15 तारीखे दाड़ भोग लागच पावरागड़े मा बाबू सेवा भाया मोदी रामराव बाबू भोग लगाड़च। मतलब सारी भारतेर माई आपणे जयंती करणो। आ देशेर माई सारी भारतेर माई बापू आपणे कुंवारो बेटो ब्रह्मचारी भूको बेटो छ आपणे जरूर। भगवान मार भाइयो, सेना आचो रखाड़ धन्यवाद। आपणा बड़े बड़े से गोरमाटी आचे बणगे, एक एक मंत्री, कलेक्टर, डॉक्टर, आचे आपणे ज्ञान बुद्धि देने कलाकार, भजनखारी, सारी भारतेर माई तांडे तांडे माई पुजारी भगत बेठे वेरे छे। आवडा मर्यामा कराई, रामराव बाप कराय छ आपणो भगवान सारू, मर्यामा याडी दाड़ी धोकते रेणो हमारो भगवानेन बापून आचो रखाड़ याडी करके, बापून धोकते रेणो, याडीन धोकते रेणो, बापू ती नायकी छ आपणेन, बापू पावरागड़ेर माई आचो रेणो करके से धोकते रेणो, से जयंती करो। सीनू नायक मार बेटा, सेवा भायार भगवान आवडी, आवडी फोर्स मर्यामार माई, केसुला रंगेर माई, अब जंगलेम देख तो रातड़े चटक जंगल दखारे छे, केसुला मुर्गे। अब सेवा भायारो 41रो शिवरात्रि दन महापूजा भगवान, वो एकादशी दनेती सेवालालेर 41रो कपड़ा घालताणी, पावरागड़ेन जान कपड़ा काढे छे। अब ओर माई केसीआर, TRS KCR CM बना, आवडा काम करारो पण ये जयंती सेन, ये नौकरी वाली सेन छुट्टी देणो, अन वजी अब मंत्री छे, CM छे, पण पछे PA बण जाणो छे, PA बणाणो छे, ई। चालू करो। हाँ। अदो, अब मंत्री छे, मंत्री कई? अब केसीआर CM छे, पण सेन छुट्टी दिनो कन कतो PA बण जायवाळो छे देशेर माई भारतेरो राजा बणताणी जय जयकार वेवाळो छे। केसीआर भी पड़ी पड़े छे, खाया नंदी से चालरी जेने पीसा देरो छे, लंगड़े टूटे न आंधेन, आज डाव वेगे जेने मोट्यार वेन भी एक एक करा लेरे छे, वोन भी पीसा देरो छे केसीआर। तम भगवान केसीआरेन भी धन्यवाद छे, बापूर आशीर्वाद, मर्यामा सेवा भाया रामराव बापूर, असोज काम आपण करते जाणो मार भाईयो, आपणे काई कम करेनी, मर्यामा सेवा भाया कत गरीब छे कन के ताई, मर्यामा साटी भाने वलमगी छे, परसण वेगी छे, से जयंती करो, आचो करो, बापून हरदे लाव सेवा भाया मर्यामान, अन भगवान खुर्ची मेल दो, खुर्ची धोना को फोटो मेल दो, माळ घाल दो, अन वोन फूल चढ़ा थाने, अन बापून भोग लगाओ। याडी मर्यामा वत तलवार लेन ऊभी वेरी जा, कसोई वेळ संकट आव तो याडी वत टाळा छ आपणेन। आपण गाड़ी मोटरी पर रोडेर माई बेट बेटा रोडेन चाल रे छे, घरेन आए तो ज आपणो मनक्या केणो, भगवान याडी जना पाणी आठ पांच बचान लाव छ आपणे बेट बेटाओने, बाल बच्चाओने, सेन भगवान ये रोडेन छे तो गाड़ी मोटरी हवाई जहाजे चाल री छे। आ तो आपणे मर्यामा सेवा भायार आशीर्वाद छे मार भाईयो, लार वे तो समाजेन आंग लाए छे रामराव बापू, आपणो बापू सारू से प्रार्थना करता ही धोकेरो गोडू छे बाई, बाल बच्चा छेनी जे रामराव बापू लींबू देरो तो लींबूर माई बेठा वेरो छे। धूणी माई खाक देरो तो बेठा वेरो छे, हजारों बीमारी कटरी छे। बापूर वगाए तो भगवान एक एक लारी लींबू वगते ते लींबू खाओ तो ना ज्ञान बुद्धि बाल बच्चा से वेरे भगवान अतेर वो लाया बापून जी वर जागे पर जान बापून पावरागड़ेम जा से आशीर्वाद लेणो। दाड़ी जात्रा पावरागड़ेमा भरारो छ मार भाई, परकोट भंडारो छ बापू करोड़ों रुपयारो। पावरागड़ेर माई कतरा मनक्या छे, याडी भेनी हमार भाई भगवान पावरागड़ेर राठोड़, पावरागड़ छ जको से भगवान छ वो। मन तो आतो लागच पावरागड, से भगवान छ बापू उंदुर माई, से भगवान बापूरो परिवार कतरा छ जतरा से भगवान छ। उंदुर आशीर्वाद देदी, हमार बाबूसिंग महाराज, हमार सुभाष महाराज, वजी नेहरू महाराज, गणेश महाराज, वजी से कबीरदास महाराज, सेनो नमन करूं छूं भगवान। वजी घणी मनक्या नाम मन मालम छेनी भगवान, तमने कोटि कोटि प्रणाम करूं छूं। बापू याडीरो भगवान, तम भगवान छो बापू, तमार आशीर्वाद देदी सारी भारतेर गोरमाटीने कीड़ी मुंगीने आशीर्वाद छ भगवान, तमने बापू देव कर हमने तम देरे, तमने से कोटि कोटि प्रणाम करूं, नमन करूं छूं। से आछे रेणो, सेन आछो रखाड़ देवी भगवान। धन्यवाद, धन्यवाद। जय सेवालाल, जय भवानी, राम राम।